नाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी। महावीर जब नाम सुनावे, भूत परेत निकट नहीं आवे। जय हो ब्रह्मदेव, जय शंकर भगवान, जय विष्णु महाराज। हे लक्ष्मी मैया, मोर घर के कोना कोना ला भर दे माँ, मोर घर के कोना कोना ला भर दे माँ। जय हो, जय हो माँ। कोन हे बाबा? ए देख, शनि गिरह कुछु नहीं हे, ए देख। हाँ, ए शनि कोन हरे रे बाबा? राजू अउ कोन? तोर मति छरियात हे। वो देख, वो देख, बुढ़ापा में वइसने होथे। मोर मति उति नहीं छरियाए हे। राजू ला कोनो शनि वनि नहीं घेरे हे। देख, राजू अउ मोर भतीजी के कुंडली कतका मिलथे। ते कहना का चाहत हस? साफ साफ बोल। ओहो, एमा कहना का? राजू अउ मोर भतीजिन के बिहाव करा दे। हो ही नहीं सके। मैं बजरंग बली के उपासक, मोर भांचा ला घलो हनुमान जी के भक्त बनाहूं। मतलब, तैं जइसे डिंडवा हस, वइसने भांचा ला बनाहूं किथस? चाहे मैं डिंडवा रहंव, चाहे सिंडवा रहंव, मैं हनुमान जी के भक्त हंव, भक्त। मोर भांचा ला घलो भक्त बनाहूं। भांचा संग अन्याय करबे, तोर कैंसर होही, कीड़ा पड़ के मरबे, तैं कोढ़ी होके मरबे। मतलब, का शादी कर दूं, तहन मोला कीड़ा नहीं पड़े, तहन मोला कैंसर नहीं होय? ते बात ला काबर नहीं समझे जगमोहन? सब समझता हूँ, सब समझता हूँ। शादी करहूं, तहन लइका आही, तहन कथरी गोदरी में चिरक दी, तहन लगड़ लगड़ के धोहूं, ते आबे धोए ला। भांचा भुचारा के सेवा करबे, त पुन्न कमाबे। न मोला पुन्न कमाना हे, न मोला सुन्न कमाना हे, न तोर भतीजी से मोला नाता जोड़ना हे। हाँ। तैं नरक में जाबे, तैं कीड़ा होके मरबे। चाहे मैं नरक में जांव, चाहे मैं सरग में जांव, तोर मुख ला टार इहां ले। का घोलंड के पांव पड़े लगही? एला कुछो समझ में नहीं आय, एला समझाए से कोई फायदा नहीं। हल्ले हल्ले हो जाएगा प्यार सजना, हल्ले हल्ले हो जाएगा, हल्ले हल्ले प्यार सजना। राजू। ओए, काय मामा? कते डहन हस रे बाबा? ऊपर देख, ऊपर। ऊपर? ऊपर? ऊपर। ते अलंकार करत हस मोर बाप। नहीं करत हंव, चढ़े हंव, चढ़े हंव। त ते छानी म काबर होरा भूंजत हस मोर भांचा? छानी म होरा नहीं भूंजत हंव, चढ़ के दतवन करत हंव। ओहो, इही ला कहिथे, ममा घर जाय त चढ़े बर जाय, अउ कका घर जाय त उतरे बर जाय। उतर जा मोर भांचा। नहीं उतरंव, नहीं उतरंव। उतर जा मोर बाप। देख राजू, चैतू आइस हे अपन भतीजी के रिश्ता लेके। अब कहि दे ना, पक्का कहि दे, अच्छा हे। उतर जा मोर बाप। रुक ना, धर, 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 ये ले, ले। पक्का कहि दे। तोर जय हो मामा, जय हो। तोर जय हो मामा, ये मामा। तोर जय हो मामा, तोर जय हो। पहिली मुंह धो के त आ, भकरइन भकरइन महकत हे। मामा, लड़की तो ठीक ठाक ना, एकदम से, कोई कमी तो नहीं हे ना? कमी ओकर में नहीं हे भांचा, कमी तोर में हे, तोर में। मोर में का कमी हे? खूबसूरत हंव, जवान हंव, हट्टा कट्टा हंव। अभी शनि चलत हे, 4 साल बाद उतरही तोर। तब तक मैं डिड़वा राम रहूं? रहे ल पड़ही भांचा। तोला रहना हे, त डोकरा के होत ले कुंवारा रहे रहो। मैं नहीं रहने वाला। मोर सहूरिया मन, हाँ? उनकर डौकी आगे कइसे हंस हंस के गोठियात रहिस हे? हाँ, मंगलू ल देखेस? मंगलू, हाँ? नानक लइका ल कइसे गोदी म खिलात रहिथे? त हमन जलन नहीं होही का? रो मत भांचा, रो मत। होनी ला कोई नहीं टाल सके मोर बाप। मैं टालहूं, मैं अपन लिए लड़की खोजे खुद जात हंव ले, हाँ। नहीं भांचा, नहीं। हे बजरंग बली, मोर भांचा के बुद्धि में गदा मार दे प्रभु। राजू, राजू। मेहरबान, कदरदान, पानदान, थूकदान। ए, ए राजू, आज कइसे निराश हस यार? अरे का बताओं यार, वो ममा हे ना, खुद तो डिड़वा राम हे अउ मोला डिड़वा राम बनाना चाहत हे। समझ नइ आय काय करंव। करना का हे, लड़की पसंद हे, कर ले बिहाव जबरदस्ती। अरे वो तो काय सनी वनी घेरे हे कहिथे, ये का साले सनी वनी लफड़ा हे कथे, मोर तो समझ से परे हे। मामा जी घुमात फिरात हे ना, त मामा जी ला बहला फुसला। अरे कइसे बहलाओं फुसलाओं? सिंपल बात हे, लड़की के भेस धर ले अउ मामा जी के हृदय में प्रेम बढ़ाओ। अरे वो तो ममा तो लड़की के परछाई से भी दूर भागथे। हाँ तो थोड़ा जादू चलाओ, जादू। जादू? ठीक बोले, ठीक बोले। अब काम बन जाही। ठीक हे, उसने करत हंव मैं, ठीक, हाँ, चलाओ। काम हो जाही।